न्यू बोल्या मेरे भाई। राधा स्वामी, राधा स्वामी दयाल की दया। राधा स्वामी। प्रेमियों, सत्संगियों, देख, एतवार का दिन है, इसमें या अपन सेवा मिली सै, इसमें जी लगाए के न ही सेवा तो करनी सै, आपकी सेवा करनी सै। जो भी आया था इस संसार में, उन सेवा तो करी थी। इंसान ने भी यो मौका मिल रह्या सै सेवा का। सेवा कोई किसी की दूसरे की कोनी करनी, अपनी आत्मा की ये करनी है। फिक्र अपनी आत्मा का होना चाहिए। तने यो खोड़िया मिल्या सै, दो दिन की खातर यो आलणा सै। जिस तरह पक्षी उड़ जेगा, रात भर रहो सै, इसे तरह तै भी उड़ जेगा, कोनी रहो आड़े। फिर म्हारे भूल पड़गी, हाँ, मैं जाणू सदाए रहांगे आड़े, क्यों किसे के जचदी ए कोनी। जचेगी कुकर, मन का अर माया का खेल इसा सै, इस माया ने इसके पट्टी बहन दीनी। तै ना तो मरे, ना कोई बात, ना तो बूढ़ा हो तो नुक्का नो रहेगा। जै किसे का जच भी जानी तो तन फलाणे दिन मरेगा, तो यो सिलसिला चाले ही कोनी। क्यों, इसमें पर्दा ऐसा गेड़्या था और ये फंदे गेड़ दिए, काम, क्रोध, लोभ, मोह, अहंकार के। इनका में उलझ्या रहेगा। इस सत्संग कानी तो इससे चालने कोनी दे। क्यों, सत्संग कानी कुकर चालेगा? सत का संग तो ओए करेगा जो अपनी आत्मा का फिक्र होगा। ये इंसान यो मौका पड़्या सै, दो दिन की जिंदगी सै, इसमें सत्संग यो न उरे सत्संग ना मान, तेरे घरां भी सत्संग सै। घर में प्रेम तै रहेगा, साची सासू ससुरे की सेवा करेगा, माँ बाप का कहे में चलेगा, वो सत्संग तो ओ सै। सत्संग में जावांगे हमें माँ बाप भाई बंद की इन करते तो दुश्मनी बांध देंगे। सत्संग के देगा? सत्संग कुछ भी कोन दे। सत्संग यो ही दे सै। जे अगर बहू ना हमें बेटी मान लेंगे, बेटी माँ मान लेगी, तो उसमें घर में सत्संग वो हो जाएगा, सत्संग होगा वो। और नहीं तो भाई सत्संग में भी आए जाइयो, रात और दिन आए जाइयो, के फायदा होगा? जब अगर हम कोई वचन ही नहीं मानांगे, क्यों हमें सतगुरु की शरण ली थी, शरण ली थी, उन्हें तो शरणागत होगी, उसकी चिंता किसी, तने देगा, सारी चीज देगा। फिर हमें मान बढ़ाइया के भूखे सां, या मिल जा हमाने, इज्जत के भूखे सां हमें नहीं। इसमें कोई मान बढ़ाई की भी खोनी पड़ेगी, इज्जत आज्जत का कोई ख्याल ही कोनी रहेगा। जिद्दी से रस्ते कानी चालेगा। कोई गरीबी अमीरी कोन देखदा यो, सत्संग कोन देखे। जो भी आया था राजे महाराजे तो आए थे, वो भी के आए थे, गरीबी धारी थी आखिर ने। राजपाट का ठोकर मारी थी, इस रस्ते में चालेगा तो सब क्या है का तने ठोकर मारनी पड़ेगी। सब किमें के सै, यो म्हारा मान सै, यो तो तलन हो कोनी, यो तलन हो गया तो सब किमें मिल गया। कड़े तने जाण की जरूरत कोनी, सब सारा सौदा तेरे घर में मिल जाएगा। किसने कोनी मिल्या? फिर सबर करया उसती मिल्या, संतोष आ जाएगा उसती। ये इंसान तेरे भाग्य का मिल रह्या सै, तेरे कर्म का मिल रह्या सै, इब भी तू कर्म कर ले। ना तो इस कर्म तै कोई बच्या, ना तै बचेगा। तो कर्म करया था, वो तो ई मिल रह्या सै, ई भोगण ला रह्या सै, पन्ने उघाड़ उघाड़ के देखे सै। तन्नै दुख हो सै, सुख हो सै, लाभ हो सै, हानि हो सै, सारा तेरा करियोड़ा सै यो। ना मालिक किसे नै सुख देंदा, ना किसे नै दुख देंदा, ना गरीब बनांदा, ना नवाब देंदा। क्यों? सारा कर्मां का खेल सै, जो करया था वो ही मिल रह्या सै, ईब करेगा वो ही मिलेगा तन्नै। अगत में क्यों कह दिया, मत ना बो सूल। ए इंसान, ईब तो माणस होळा मिल्या सै, ईब हमनै सतगुरु मिल गया, बताण आळा मिल गया, क्यों कोनी करदे? क्यों कोनी करदे कि हमें माया के में फंस गए, लिकड़ कोनी सकदे, इस फंदे में फंस गए, जकड़े गए। इब नू कह दे, हमन कौन छुटावैगा? छुटाण आला का पल्ला पकड़ ले, छुटा देगा। नहीं, संसार में छुटावैगा कौन तन्नै? बांधण आले सैं। देख ले भाई बंद, कुटुंब कबीला सारा बंधन में तो सै। किस किस का तू बंध रह्या सै, न्यू कह दे मुक्ति, मुक्ति के सै? मुक्ति, इन तै मुक्त होके देख, तन्नै बेरा पटेगा मुक्ति के सै। हमें सारी चीज के जकड़े पड़े सां, मुक्ति माक्ति कदे भी कोनी होगी। मुक्ति होगी तो ईब होगी। ईब सारी चीज तै बंधन में बंध्या पड़्या सै। नहीं, तू एक पासे जाके देखिए, जित बेरा पटेगा तू किसका बंध रह्या सै। ए इंसान, तू बंध्या पड़्या सै, घर परिवार का बंध रह्या सै, इज्जत मान बड़ाई का बंध्या पड़्या सै। इसतै तू पंडा कुकर छूटेगा? सतगुरु की शरण ले। सतगुरु की शरण लेगा, उननै मन दे देगा, तो फिर इनका में रह जाइए तैं, किसे का भी कोनी बंधेगा। क्यों, तू मानना कोनी गा। यो तो एक नाटक सै, नाटक करणे तू आ रह्या सै इस संसार का में, नाटक करण आ रह्या सै। इस नाटक करके चल्या जागा, जो भी आया था वो चल्या गया। तो तन्नै भी जाणा सै, तैं भी जागा, कोनी रहवै, कोई रह्या है कोनी इस संसार में, तू कुकर रहेगा? नहीं, हमें सत्य मान लिया, यो सत्य सै, यो मेरा सै अर तेरा कोनी यो। ना तो गलड़ा जलम था, वो तेरा था, बेरा नहीं तू कितने जुग बीत लिए आंदे आंदे, वो तेरा नहीं था, तो यो तेरा कुकर हो गया? इसती सत्य मान लिया, यो मेरा सै, मेरा भाई सै, वंश सै, कुटुंब सै, कबीला सै। तेरा सै कर्म, तेरा कर्म तेरे साथ जागा, कर्म करेगा वो ही मिलेगा। इब कर्म के करे सै, देख लो, सारयां नै बेरा सै, वो ही बीजण ला रह्या सै। जो जौ बोगा तो कणक नहीं काट सके, जिसनै प्रेम देगा तो प्रेम मिलेगा। देख लियो, माड़ा सा विरोध करके देख लियो, विरोध आपे मिल जाएगा। किसे तै द्वेष ईर्षा करके देख लियो, वा ही मिलेगी। तू प्रेम क्यों नहीं कर ले? सब तै प्रेम करेगा तो प्रेम का खजाना भर जाएंगे तेरे पर। तू अच्छी दाऊं मीठा बोल के देख लिए, मीठास आपे आ जाएगा तन्नै। मांगण की जरूरत ही कोनी किमे। सौदा दे सै, वो ही मिले सै। प्रकृति का नेम सै, जिसा बोगा इसा ही मिलेगा। तो सतगुरु या समझ दीनी तन्नै। इस रस्ते चाल के तो देख, नाम का नू कह दे, नाम का सुमरण करां सां, ध्यान करां सां। तू करेगा तो बताण की जरूरत ही कोनी तेरी, आपे बेरा पड़ जाएगा तू करे सै, कोनी करदा। करेगा जो कोई धन कट्ठा करया सै, उसका दिखण कोनी लाग जे। तो राम के नाम का भी तू धन कट्ठा करेगा, वो दिखे कोनी का? दिखेगा। जो भी आया था, भक्ति एक इसी चीज सै, दाबण की चीज सै। क्यों कह दिया, जिसने हरि पाया, जिन्हें छिपाया हो। भाई, हरि जिसने भी पा गया, वो छिपाण की करेगा। भाई, लुको ले इसती, फिर वह लुक्या रह नहीं गा, लुक्या रवे कोनी। क्यों, भक्ति भी चाहे तुम पताल में कर ले, ऊपर आओगी, और बुराई भी चाहे तुम पताल में कर लिए, ऊपर आओगी। तो फिर मालिक ते तेरी यारी होगी, दोस्ती हो जाएगी तेरे, फिर तू किसी का गुलाम रहेगा? गुलाम सां हमें मन के, गुलाम सां हमें, सारे दूसरे ने दे रख्या तन मन धन, उनके गुलाम सां हमें। दुख पड़ेगा, कोई मेट नहीं सकता इस संसार में। सुखी रहना सै तो तन मन धन तै इस तै अच्छे काम करण लाग जा, अच्छाई करण लाग जा, बुराइयां कानी तै ख्याल हटा ले। दूसरा करे सै तो करण दे, कुछ भी करे सै अगला, वो तो करेगा, उसके आया यो करण नै सै। तैं तेरी कीर्ति तै कर, देख देख के, देख देख के न क्यों डोबे सै? तेरी काया पर इसका मैल और आण लाग रह्या सै, यो हटा दे। तन्नै दो दिन की जिंदगी मिली सै, पाछै कोई भी ना तो रह्या ना रहेगा। इब तन्नै समझाण आला मिल गया और समझ लेके न वो हथियार ले नाम का, उसका आगे ना तो कोई अड़ सक्या। देख ले धरू ने कितने कितने संकट का बन में भी सिंह देख ले, कुछ भी देख ले, और इसे इसे राक्षस थे, कुछ होया उसका? क्या था उस पर? हथियार था। किसका? राम का नाम का। जिसने भी वो हथियार मिल गया, उसके के गरीबी, के टोटा नफा लाभ हानि, के बीमारी आ रही, ये तो कर्मा के सैं, आवेंगे। तो फिर उस हथियार ने क्यों छोड़े सै? इब नू कह दे, मेरे यो हो गया, यो हो गया, तैं हथियार के ले रह्या सै? हथियार दूसरा ले रिया सै तो वही होगा। तू राम का नाम का हथियार क्यों नहीं रहा? वो मिसाल चसा और इस आगे आगे देखिए, वो तो राम का नाम जिसने मिल गया, क्यों कह दिया, आगे आगे धों लगी, पीछे हरियल हो इंसान। खेत का में अड़ंगा का एक तिल्ली लगा देगा नी, सारे घास ने फूक देगी। और थोड़े दिन में फिर ओड़ हरियाली आ जाएगी। पाप म्हारे इस तरह दग्ध कर देगा, वो नाम करेगा। नाम का तू सुमरण करेगा, ध्यान करेगा, विचार करेगा, इंसान तू के कर रिया सै, सोचेगा। म्हारी सोच बदलनी पड़ेगी, ख्याल बदलने पड़ेंगे। जिन भी ये ख्याल बदले थे, उसका वो हाल हो गया। सतगुरु देवै के सै तनै संस्कार, तेरे बढ़िया बणावै सै, तनै उठावै सै, संसार में तो उठ और यो काम करके देख। जो भी आया था उनका कह्या मान्या था, कह्या मानेगा? वचन तो हम मानांगे दूसरे के, और हमें उठ सकां सां? उठण कदे कोनी देवै, संसार थोड़ा उठण देगा, संसार गेड़ेगा, गेड़ेगा। चाहे परिवार में भी थोड़ा सा ऊपरा नै उठेगा तो परिवार आला ही दाबण की सोचै सै। तो सतगुरु कानी चालेगा तो इसे में तनै बेरा ये विषय सै, कर्म सै, ये म्हारे दाबण की सोचेंगे। क्यों कह दिया, विषयन तै जहर है उदासा, परमार्थ की जामन आसा। धन संतान प्रीत नहीं, उसका कोई प्रीत नहीं होनी चाहिए। कुण परिवार सै, कुण धन सै, के संपत्ति सै, सारी सै तो तेरे कर्मां का खेल था, तनै सतगुरु दे दिया। उनकी दया मौज बख्श सै या तनै, उनका शुक्राना कर। ए इंसान, देख, मुश्किल तै तनै मान चोला मिल्या अर तू इस रस्ते पर भी लाग गया, फिर परवाह किसकी मानै सै? घबरावां सां आपां ए, संसार तै डरां सां। संसार तै डरना छोड़, सतगुरु तै डर के न उनकी ओट ले। अर फिर देखिए, तेरे सारे फंदे कट जाएंगे। किसके कोनी कटे? देख ले, बन में के काम करके दिखा दिया, विष्णु ने गोदी में लेके दिखाया कोनी? फिर अड़ी तो लगाणी पड़ेगी। अड़ी हमें लगावां संसार तै, अड़ी उस मालिक तै लगा। मालिक तै अड़े, कौन तनै साथ देगा? साथ देगा सतगुरु। जो भी आया था, इस मार्ग पर चाल्या था, उनको सतगुरु साथ दिया था। साथ बिना इस संसार तै लिकड़न देगा तनै? कोई कोनी लिकड़न देगा। गेड़ लेंगे बड़े बड़े मगरमच्छ सैं इसमें। मगरमच्छ भी अपणा मांय सैं, बाहर कोनी। अर फिर वो है सौदा बदल जेगा, वो है रहोगा तै। सील आ जाएगा, संतोष आ जाएगा, विवेक आ जाएगा, तेरे में विचार बदल जाएंगे तेरे। क्यों कह्या, क्यों सत्संग में गई थी, बदले नहीं तेरे विचार। इंसान विचार बदले। दो दिन की जिंदगी सै, खून लारी सै, जुआरी जिताओ सै, इस तरह जीते जाओगे। माणस चोला नहीं मिलेगा, फिर देखिए पिछताए जाइयो। बेरा नी कोसी कूंट में यू कतरा पड़ेगा। माणस चोला बाहर पड़्या सै, यो तो माणस चोला नर नारायणी देह सै। इसमें नारायण का घर सै, यो है सै मंदिर, असली मंदिर यो सै। क्यों कह दिया, मंदिर तोड़ो, मस्जिद तोड़ो, ये तो यार मजाक का सै। दिल किसे का मत दुखाओ, यो घर खास खुदा का सै, यो ना दुखाओ किसे का। इसमें मंदिर में मालिक का रूप कोई ने देख्या नहीं। मालिक का रूप सै के? अरूप सै वो, बेरा नी के रूप धार के आ जाएगा। जिसने भी देख्या था नी, अपना खोया था उन्हें, आपा खोया था तो आपदा मिट गई, उनकी मिटी थी आपदा। हमें अपना राखणा चाहवां सां, आपा हमें नुक्कड़ नू राखांगे अर मालिक ने खोज ल्यां, कुछ भी कोनी मिलेगा। नकद नकदी सौदा सै, इस हाथ तै देगा तो इस तै मिलेगा। यो उधार सुधार कोनी, ओड़ै टोटा नफा गरीबी कोनी देखदा, एक प्रेम देखै सै। सतगुरु दे यो सै सौदा। जे अगर कोई धन आळ्यां नै मिले तो धन आळ्यां नै मिले, ताकत आळ्यां नै मिले तो उनती मिले, पहलवानां नै। नहीं, वो कुछ भी कोनी देखदा, तेरा प्रेम देखै सै। सतगुरु में इसका प्रेम कितना सै। ए इंसान, वो प्रेम जिसका भी जाग गया, वो संसार कानी तै हटके उनके में मन लाग गया, उनका लाग गया था। वो फिर परवाह कोनी माननी, किसे की भी परवाह कोनी माननी। हमें परवाह मानां सां, म्हामन फुर्सत कोनी, फुर्सत लागेगी कड़ै, बो के राख्या सै। आपे जाल फैला लिया अर आपे इसके में फंसी आई, फुर्सत कड़ै लागेगी? नहीं, फुर्सत लागेगी। और काम करणा है या सारा, वो भी काम करे। तन्नै घणा नहीं, 15-20 मिनट तो तैं तेरी एकांत में दे सकै, घरां ही दे दिए चाहे। जिद इस रस्ते चालेगा न, फेर तन्नै समझ आण लाग जैगी। दो दिन का खेल सै, तीसरे दिन तन्नै कोई भी कोन छोड़ेगा। क्यों? बचपन चल्या गया, जवानी चली गई, बुढ़ापा है पाछै, फेर के सै, तन्नै ले जागा, जाओ तो वो कोनीगा। फेर तो पाछै बेरा पटेगा, यो सुपना था। फेर बेरा पटेगा, यो तो सुपना था। फेर के सै, धोखा धरे जाइए, खाट में जागा पड़, पाणी का गिलास देणिया भी कोनी पाओगा। ई मौका पड़्या सै, कर सकै सै, रण, भक्ति, दान, तीनों काम जवान कर सकै सै। बुढ़ापे में के करेगा, सारे शरीर जवाब दे जेगा। तो यो करणा सै, काम करणा सै, जो भी आता बखत पै ही कर्योड़ा काम आओगा। आगे की सोच ना राखै, आगे का तेरा भविष्य बणेगा या ना बणेगा, तू इब पिछला देख ले, के कर रह्या था, वही मिल रह्या सै, इब करेगा नी, मौका पड़्या सै, कर तू। करणी करे बिना ना तो किसे नै मिल्या, ना मिलेगा। बात है तो भक्ति कोनी हो, कितनी किताब पढ़े जाइयो, कितनी कैसेट सुने जाइयो, कुछ भी कोनी सीख ल्योगे हो बात। सीख्योड़ी के सै, धोती सै, दूसरे कीर्ति गाणी सै, तू करे, तू करेगा जितने आत्मा नै शांति मिलेगी। शांति इस संसार में सै कोनी, उरे तो भिरांति का जूत बाज रह्या सै इंसान। शांति मिलेगी सतगुरु की शरण में। वो तै बीनती, दीनता, हीनता करेगा, जिद वा तनै भिक्षा देंगे दान में। हमन लेवां सां और ये सौदा नहीं, तू सारा सौदा का गाहक था, सारा सौदा ले, एक एक सौदा लेके भाजै ना, तनै सब किमे मिलेगा। सब किमे मिल गया, वो किसा भूखा रहेगा, बताओ? सारी चीज मौज मिल गई। ये इंसान हमें एक एक चीज खातर भाज रहे सां, हमनै यो मिल जेगा, यो मिल जेगा, यो मिल जेगा, और लालसा लाग जेगी। कोठी बंगले कार भी हो जेगी, और भी लालसा लाग जेगी। फेर तेरे फैक्ट्री चालण लाग जेगी, और भी लाल, किसे की भरा ही कोनी। या तृष्णा के भरया करे सै, तृष्णा नै रोक ले। रोकण की विधि बताओगा सतगुरु। यो तेरे कर्मां का खेल सै, जो बोयोड़ा था मिल रह्या सै। अगत में तनै बोणा सै, राम का नाम का सौदा करण आया था, ई सौदा कर सकै सै। जो भी सौदा करया था, आज उनके राम के नाम लिए थे नी, उनके तो ईब भी गीत गाए जा सै। दादू पलटू, नानक, कबीर, भीलनी, उन पर के था? यो धन था, धन था, यो धन उन्हें कमाया था। क्यों नाम ल्यो सो धन आल्या का तो कोई लेंदा ही कोनी। महात्मा बुद्ध का क्यों ले सो, राज का ठोकर मारी थी जिद लिया नी। राज करे तो कोई महात्मा बुद्ध नै कोन जाणे, बलक बुखारा नै के करया था देख ले। राज का ठोकर मारी थी जिद शांति की खातर मारी थी, उसती बेरा पट्या। इसमें शांति कोनी, धन में शांति हो तो क्यों गरीबी धारे? या गरीबी धारणी कोई हांसी खेल कोनी, मीरा बाई नै धारी थी। देखो, राज घराने के ठोकर मारनी हांसी खेल कोनी। गरीबी में तो कोई भक्ति कर लेगा भाई, छोड़ देगा, उसका कोई तोड़ा कोनी। राज घराने नै त्यागना बड़ा कठिन सै। गरीब भक्ति कर लेगा, फिर अमीर भक्ति करना बड़ा कठिन काम हो जाएगा। क्यों? उसका मैं सै, मैं कोन टूटा, मैं के करूँगा, मेरे पर सारी चीज की मौज, तेरे पर के सै, तेरे पर किमे भी कोनी। जिस राम का ही नाम कोनी तो सै के तेरे पे, कंगाल सै इंसान। मौका पड़्या सै, इसका सुमरण दिन रात, इसका जिक्र फिक्र इसका कर, तेरी आत्मा का जिक्र करना सै, तेरी आत्मा का फिक्र करना सै। दूसरे का के करे सै तैं? तेरी ये सेवा करनी सै, और किसकी सेवा करेगा? नहीं, हमें करां, ओड़े जावांगे सत्संग में, उसका गए सै, उसने के करना सै तेरा? वो तो करेगा, आपकी खातर करेगा, कोई करे सै आपकी खातर करे। या बताओ, हमें दूसरे पर एहसान टेकना चाहवां सां, नहीं, किसे पर एहसान ना धरे। तू तेरी आत्मा का फिक्र कर, तेरा काम करके देख, तेरी आत्मा नै शांति पड़ेगी। इस संसार में शांति कोनी, उरे तो सारा झगड़ा सै, तेरा मेरी का, यो मेरा, यो तेरा, यो मेरा, यो तेरा, कुछ भी कोनी। यो तो चिड़िया रैण बसेरा सै, छोड़ के चले जावांगे, हाथ कुछ आवे कोनीगा, फिर पिछतावा ही पिछतावा रह गया। ए इंसान, मौका पड़्या सै, ई मौका पड़्या सै, करया जा तो कर ले, फिर के सै। अच्छा, कौन कहेगा, तू कर ले, चल्या जागा। दो दिन की जिंदगी सै, थोड़ी सी सै, थोड़ी सी जिंदगी सै, या किसे का हाथ ना तो रवै, अर ना रही। हैं, ये मौका पड़्या सै, कर्म करण का मौका सै, कर्म करे। जो भी आया था, उन्नै कर्म करया था। ए इंसान, कर्म तू कर सकै सै, तू पूर्ण सै। पूर्ण में तै पूर्ण चाहे कितना ए काढ़े जाइए, सौदा पूरा सै, इसमें टोटा नफा सै कोनी माणस में। फिर हमें तो सोच बदल राखी सै, और नहीं, वा सोच बदल अर देख, सतगुरु का ख्याल विचार तन्नै दिए सैं, उस पर चाल के देख। तू चालेगा तो देखिए, तेरे में फंदे इसे पड़ेंगे, दुश्मन होंगे, के होंगे? म्हारे कर्म, म्हारे कर्म अड़ेंगे हो। इस रास्ते कानी चालण कोनी दे। तू जितनी मजबूती करेगा, जितनी मजबूती करेगा, इतना संघर्ष करना पड़ेगा, संसार तै अड़ना पड़ेगा। तू एक पासै, सारा संसार एक पासै हो जाएगा। जितना बेरा पटेगा, तू कुसे पालड़े में बैठा था इंसान, तू तो संसार में रोळ्या पड़्या था। सतगुरु की आंगळी पकड़, उनके गेल्ले चाल। जिद देखिए जगत में कौन सा अपना, जिद तन्नै बेरा लागेगा, तेरा बेरा लाग गया। तू कौन था, कड़े तै आया था, नकली देश में आ रह्या, हमें इसकी असली मान लिया। यो किसे का भी कोनी, ना तो कोई रह्या, ना रवांगे, हमें भी चले जावांगे। जिन बड़े बड़े महाराज खुदा थे, वो भी दादू पलटू नानक, वो भी चले गए। फिर वो शब्द था, ना तो कदे गया, ना जागा। तू भी शब्द उन्हें का रूप सै, नू ना सोच मैं माणस सूं। तैं एक छोटा सा कतरा सै, तू उनकी आत्मा में तै ओड़े तै आया था, शब्द में तै, अर शब्द में समा ज्या, तू शब्द रूप सै। फिर जचदी कोनी किसे के। क्यों कह दिया, शब्द ही मारे मर गए, शब्द ही तजिया राज। जिन यो पिछाणिया, शब्द जिन भी पिछाण लिया, अपन जिन भी पिछाण लिया, उनके काज वो सारेगा, सतगुरु सारेगा, उनका काम करेगा। जो भी आया संसार में करया किन था? सतगुरु करया था। सतगुरु नै तो हमें एक पासै छोड़ देंगे। क्यों कह दिया, सतगुरु नै ना भूलै मेरे भाई, ये इंसान उसती ना भूलै। तेरा अंग संग रह के नै तेरा काम करेगा, वो किस रूप में आके कर देगा, नू नहीं बेरा। इब हमें नू सोचांगे, ताराचंद जी उसे तरह धोती पगड़ी बांध के आओगे तो ताराचंद जी नहीं सै, बेरा नहीं किस रूप में आ जाओ, तो शब्द था, एक देहधारी थी। इस संसार नै समझाण की खातर फलाणा का धिकड़ा हो, चाहे आज नाम ले सो, वो शब्द रूप थे। वो आपका काम करके चले गए, इब उनकी लीक पीटे जाओ, चाहे कुछ कीर्ति करी थी उन्हें, कि इसका नाम लिया जा सै, इब उन्हें करया था नहीं, उनका नाम लिया जा सै, नाम असली वो था, उन्हें करया था, तुम भी कर सके सै। तो दे 2-4 मिनट बुलवाओ सै, सतगुरु बुलवाओ सै, नाम इन बातां का बेरा अनपढ़ आदमी के कर देगा? हमें शिकायत करां, थोड़ी थोड़ी बात की शिकायत बंद करे अर तेरा रास्ता खुल जेगा। तू करण आला सै, तेरे पर सारा सौदा ल्याया सै तैं। सारा सौदा लेके आ रह्या सै, नू कोनी आया, कंगाल होए के आया था, नहीं, माल पूरा ल्याया था, उसती बरतदा कोनी, दूसरे बड़ हो गया, दूसरे गुलाम हो गया। क्यों? काम क्रोध का इनका गुलाम होया हांडस। नहीं, गुलाम किसका होणा था? सतगुरु का गुलाम होणा था। देख, निर्भय हो जेगा, निर्भय हो जेगा, तन्नै कोई डर भय कोनी रहेगा। डर भय क्या इसका? कर्मां का सै। तो मेरे भाई, ले लो सारे प्रसाद, सबको राधा।